केक, चिंटू खाएगा केक भाई जी, ये लो। केक खाबे तू? एला चिंटू बर रखे रहिसे। चिंटू तो थोड़े खाते खाबे। तैं खास दिखत हे तोर मुंह म हवय, हाँ, ए दे अपन ह खात हे। चिंटू, तोला नहीं देत हे बेटा। तो खा ले। खा ले ना। मोर चिंटू बर रखे रहिस, तेला खात हे ना बेटा। ये चिंटू वो खा हे, एकरो मुंह में हे, एखर डैड के मुंह में भी हे। खा ले, खा ले, खा ले। दादा रे, चिंटू बॉस ला देखा। चिंटू पांडे, चिंटू पांडे। अरे मुंह भरे हे। खवा दे, खवा दे। वो खा दे, जिसको सुना है, खवा दे। एखर बर अलग पीस निकाल के रख दे। नहीं, नहीं, ये मत खवा रही। खान दे ना अच्छा से। अरे, ज्यादा मीठ नहीं खाते। ये किड़वा हो जी पेट में चिंटू के जी। हाँ, मम्मी खवा दे बेटा। दे। राजकुमारी। मम्मी खवा बेटा, जा। मम्मी खवा दे। मम्मी खवा दे, मम्मी खवा दे। तैं खा बेटा, तैं खा, तैं खा ले। पापा, मोला खवा दे, तैं खा ले। नहीं, तैं खा, सब ला खा बेटा, मत दे, मत दे, मत दे। आहा, आहा, मत दे, तैं खा ले, तैं खा, तैं खा। खा जी, चिंटू। तैं खा ले बेटा, गिर जाबे, गिर जाबे। हाँ, मत जाओ। तो तोर खाता में है ना? तोर खाता ना चिंटू? सब ला खा ले बेटा, मत दे, मत दे। हाँ। हाँ, फिर नहीं देखा। आ कर। आ। कौन है रे? नहीं खवा। फिर नहीं देखा वो कंप्यूटर में गाना। मत देखा। ला, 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 ला। नहीं देखा तोला मैं, हाँ। नहीं देखा। आज एकर कंघी नहीं हो है बेचारा के। बचे। अबे, नहीं खा। सब खट्टा सब्जी बना रहे हैं। मैं क्या हाथ लगा खट्टा सब्जी, मैं काटूं सब। मैं काट दूँ सब। ये बताइए बना। ठीक है। अभी का खट्टा सब्जी खाबे, सुबह खाबे? अरे सुबह यार कौन बनाई, कौन बनाई? कौन बनाई? तो हम बनाबो नहीं, अपन खाबे। आही अम्मा रुकाई नहीं। और तो राजकुमारी, खा ले बेटा, चाट ले, हाथ में चाट बेटा। ए दे उंगली चाट। ए उंगली ले बेटा, ए दे। ए, पकड़ ले, पकड़। अभी चाट ले, चाट ले। आ। नहीं बेटा, नहीं, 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 नहीं। चाटी खिला दो बेटा, तो सबको। चल दे, दे, डांट ला, डांट ला दे। बेटा, देखो इधर, मम्मा को देखो। ऐसे करो। हाँ। ए, और मुंह मत कर। छोड़ा ना गा। लाग दी। 1000 सब्सक्राइबर पूरा होइस हे नानू के, त ओह केक काटे रहिस हे। त चिंटू रात के सो गे रहिस, त ओह खा नहीं पाए रहिस हे, त नानू ओखर बर बचा के रख दिए रहिस हे केक ला। त अभी सुबह हो हे, त सुबह टाइम ओला खवात हन केक, अउ ओ पूरा अपन मुंह म हाथ म लगा डर रहिस हे, त ओखर पापा ओखर हाथ धोवात हे। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। त आज हे 2 तारीख, अउ अभी बजत हे रात के 9, अउ मैं दिन भर कोई व्लॉगिंग नहीं कर पाए हूँ, अउ आज 2 तारीख हे, अउ आज हे शादी मोर बहिन बेटी के। त अम्मा मन गे हे सब झन, अउ मैं, जीतू अउ चिंटू तीनों झन नहीं गे हन, बाकी मन सब झन गे हे। अउ त मैं अभी खाना बना लिए हूँ, अउ अभी खाबो हमन खाना। ओदे अम्मा मन के फोन भी आ गए, अउ दरवाजा लगा दिए हैं, अउ चिंटू एदे सो हे। अउ दोपहर में तो ऐसे सो गे रहे हन, त दिन भर तो नहीं लगिस बोर, अउ शाम के टाइम थोड़ा से अजीब लगिस हे, लेकिन गाना लगा दिए रहे हन, त चिंटू गाना सुनत सुनत सो गे हे। त अभी हमन वो खाना, जीतू बैठ भी गए हे। त आज के रेसिपी का रियल में देखा। दिक्की बड़े, दिक्की बड़े। त का साग बने? महू बैठ जाथों एकर साथ खाए। ठीक है, बने साग चल दे। खा का बजे? त अभी मैं खाना खा लिए हूँ और ये मेरे सेती बैठ के खाना खाए हन, ताकि ये मेरे ले चिंटू ला देख सकिन। अउ दे जीतू के पापा खाना खा ली, तो मैं जाके बैठे हैं और ये मेरे मैं अभी अकेला बैठे हूँ, टीवी नहीं चालू करे हूँ, मोबाइल में इसने कुछ कुछ देखत रहे। अउ आज कंघी भी नहीं होए हे, अउ घर म दू ठो कंघी हे, अउ एक ठा कंघी ला ओमन लेके गइसे, अउ एक ठा ह पता नहीं कति मिलत नहीं हे। अउ हो सकथे ऊपर म भी होही, नानू कमरा म होही कंघी, मोला पता नहीं हे, शायद हवय। त नीचे म दू ठो कंघी रहिस हे, जेन म के एक ठा ला ओमन लेके गे हे, अउ एक ठो ह नहीं मिलत हे अभी। त दिन भर कंघी नहीं कर रहेन हमन ह। शाम के जब पद्मा आइस हे ना, त ओखर मेर मैं मंगाए हव कंघी। त चिंटू के कंघी करे हव, अउ मैं अपन ला अभी तक कंघी नहीं करे हव। त मैं अपन बाल ला अभी तक कंघी नहीं करे हव, चिंटू बस के ल करे हव। त अब तो रात हो गए, ओदे 9:30 हो गए खात ले, अउ अब मैं नहीं करव कंघी, अब सुबह ही करहूँ कंघी। त अब सुबह ही कंघी होही, अभी तो होए नहीं। त दे अभी बर्तन ल नहीं तिरियाए हव। अब एतके बर्तन नो हे, अभी अउ हे अंदर में बर्तन, दू झन केतका कन बर्तन निकले, मोर मेर बहुत बर्तन गंदा होथे। त जादा झन रहिथन त तो अउ बहुत कन निकलथे, लेकिन दू झन हन तब भी से निकल गे हे बर्तन। अब का करव, गंदा हो जाथे। कतको कोशिश करबे कि जादा बर्तन गंदा मत होय कहिके, त जेन चीज ला जेतके नहीं होना चाही कहिबे, ओतके होथे। त मोर से तो होथे भाई बहुत बर्तन गंदा, अउ काखर काखर मेर होथे। त बिस्तर विस्तर लगाबो जाथन, अब एमेर ला साफ सफाई करबो, त अब सुबह मिलबो सीधा। हाथी कहिथे बेटा, हाथी कति लाथे हाथी? गड़ाथे डोकरा। कुटु, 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 कुटु। अभी अभी फोन आ रहिस बाबू मन के, निकल गए हन। हेलो बेटा। अभी उठ के बैठे हन हमू मन ह। 6 बज के 10 मिनट होत हे। आज जीतू पेपर पढ़त हे, हमन बैठे हन। अउ अम्मा मन निकल गए। अब थोड़ा, अब सीधा सब काम करे के बाद मिलबो। अभी बाहर आए नहीं है अंगना है दे। हम कुछ बनाबे भाई। हाँ ना। ए हर 2 दिन हो गए दही लाए के पीछे पड़ गए, खट्टा सब्जी बना कहिके। तब हाँ, खेड़हा मसूर। जो भी हो। त खेड़हा मसूर बनाहूँ। अउ अभी बाहरे सकेले ल बचे हे, धोए मांजे ल बचे हे, अउ चाय पानी पिए ल बचे हे। ओकर बाद फिर जल्दी से निपटाए ल लगही, फिर बाद में मिलबो। आधा तो पेपर पढ़ पढ़ के दिमाग खराब हो जाथे, डरवा डरथे पूरा पेपर वाले में। त ठीक है, फिर बाद में मिलबो। लगा बेटा। हाँ। ए रे। लगा दे बेटा झाड़ू। लगा दे, लगा दे। सुबह उठे के बाद थोड़ा से आराम कर लिए हन, ओखर बाद फिर अपन काम बुता म लग गे हन। धीरे धीरे काम के करत ले अम्मा मन पहुँच जही घर। तब तक मैं ह आ गे हूँ गली म। सबसे पहिली गली ल बहारहूँ, काबर के घाम हो जही बहुत ज़्यादा, अउ टाइम हो जही, ओखर वजह से पहिली मैं गली ले शुरुआत करत हूँ। अउ एमेर पेड़ है ना, ओखर वजह से एमेर ज़्यादा कचरा हो जथे। अउ अभी ये समय गुलमोहर ह फूलत हे, त अउ बहुत सुंदर दिखथे। हमन छोटे-छोटे रहेन तेन समय के मेर रहिसे गुलमोहर के पेड़ ह, लेकिन ओहा पता नहीं कइसे अपन मन से खराब हो गिसे, ओ पेड़ ह सुखा गिसे। त एमेर दूसरा वाले लगाए हन, त एहू बहुत सुंदर दिखत हे। अभी मैं खाना चढ़ा डरे हंव, अउ एक बार मसूर चढ़ा दिए हंव कुकर में। ए सब झन आ गे हे। ए दे। अउ चिंटू नाश्ता करत हे। एदे। बाबा दिखा दो। चीख के देखो। अउ एदे। अम्मा देखा तो बड़ा ला। नाश्ता ला हे। देखा ना बड़ा। नहीं बसिया हे वो। एदे बरा। एखरे सब्जी बनाबो खट्टा में। ए ले पकड़। नीचे रख ना। नहीं बसिया हे वो, अभी ओतका गर्मी नहीं हे। ए देख, चिंटू अपन नाश्ता करे छोड़ के तो बड़ा खाए लगिस। अभी अम्मा मन आ गे हे शादी घर ले, अउ उहाँ ले ला हे नाश्ता। मिक्सचर हे, बूंदी हे, अउ बड़ा हे, अउ रसगुल्ला हे, गुलाब जामुन। त एती बर सब लइका मन ला दे दे हे, ओमन खात हे, अउ उंखर संग म चिंटू भी खात हे, अउ नानू हर सब कपड़ा मन ला धोवत हे। अउ ओती ले उमन लेके आ रहिस हे बड़ा, ओखर मैं बनात हव सब्जी। मैं जइसने आगी बार रहे हव, तइसने हे उमन ह अइसे, अउ मैं ह बारी ले खेड़हा लेके आ गे रहे हव, त बस ओखरे संग म बनात हव। अउ मसूर ला मैं ह उबाल डर रहे हव, मसूर अउ खेड़हा बनाहूँ कहिके, त मसूर ला अलग से बना दिए हव। अउ अम्मा एती बर नमक लेके खात हे खट्टा सब्जी म, ताकि अउ खट्टा लगे सब्जी ह। बता। 1.5 साल पहिली यही खेड़हा अउ बरा साग बना रहे हव, तो मोर चिंटू ह होइस यही खा के। खेड़हा मसूर बनाहूँ कहिके कहे हव, तो बड़ा डलवा दिस, अउ मसूर ला आमा म बनवाए। गोलू खट्टा नहीं खाए ना, आमा के ल खा लिही, ओखर दही के खट्टा नहीं खाए। गुलाब जामुन शादी लेके आए हे अम्मा मन, तेमे दूसरा नंबर हे।